बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम ख़वातीन व हज़रात, मैं मोहम्मद शहज़ाद अब्बास हूँ और आप देख रहे हैं मेरा ऑफिशियल यूट्यूब चैनल। ख़वातीन व हज़रात, आप जानते हैं कि हमने एक ख़बर आपको दी थी कि चाइना के साथ इस वक्त अमेरिका, ऑस्ट्रेलिया, यूके और कनाडा जिस तरह से सफारती बाइकआउट करके चाइना का नुकसान करने की कोशिश कर रहा है, उसके ऊपर चाइना ने भी एक बड़ी ज़बरदस्त किस्म की स्टेटमेंट दी थी और उस स्टेटमेंट के ऊपर ही मैंने एक डिटेल्ड वीडियो रिकॉर्ड करके आपको दी थी। अभी जो है वो उस हवाले से अपडेट ये है कि चाइना के ऊपर मुश्किल हो और पाकिस्तान पीछे हट जाए, ये मुमकिन नहीं है, क्योंकि इस वक्त इंडो पैसिफिक रीजन के अंदर पाकिस्तान और चीन का जो इत्तेहाद है और ये जो दोस्ती है दोनों ममालिक के दरमियान, वो सबसे मजबूत तरीन समझी जाती है। तो जैसे ही चीन ने स्टेटमेंट दी, उसके बाद पाकिस्तान की स्टेटमेंट भी आ गई चीन के हक में। एक तो ये चीज़ आपके सामने रखनी है कि किस तरह से वज़ीर आज़म इमरान खान ने आज अपना एक पत्ता खेला है कि जो बाइडन का जो यूएस समिट था डेमोक्रेसी के हवाले से, वो सारे का सारा जो है वो फ्लॉप होकर रह गया। वो किस तरह से फ्लॉप हुआ है, एक तो आपके सामने ये सारी सूरत हाल तफसीली तौर पे जो है वो मैंने रखनी है कि किस तरह से पाकिस्तान ने चाइना को सपोर्ट करते हुए यूएस को नुकसान पहुंचाया और साबित किया, सबूत दिया इस बात का कि अगर हम किसी के साथ दोस्ती का हाथ बढ़ाते हैं और किसी मुल्क के साथ दोस्ती करते हैं तो फिर हम बाकायदा तौर पे मुकम्मल दोस्ती करते हैं। दूसरी चीज़ इस वक्त जो आपके सामने रखनी है वो भी इंटरनेशनल पॉलिटिक्स के हवाले से है, और वो इस वक्त जो है वो सऊदी अरेबिया से जुड़ी हुई कुछ 2-3 ख़बरें हैं जो मैं समझता हूँ कि इस वक्त आप सबके सामने उनको तफसीली तौर पे रखना बड़ा ज़रूरी है, क्योंकि सऊदी अरेबिया कुछ ऐसे काम कर रहा है इस वक्त, सऊदी के शहज़ादे जो हैं, कि अगर वो काम अब ना रुके और उनको सही डायरेक्शंस के अंदर ना लाया गया तो ना सिर्फ सऊदी अरेबिया बल्कि पूरा गल्फ जो है वो तबाह होकर रह जाएगा। दूसरी बड़ी खबर जो है वो आपके सामने रखनी। तफसीली तौर पे जो है वो बात करने से पहले आपसे गुजारिश है, आपने अभी तक अगर हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो उसको प्लीज़ सब्सक्राइब कर लें, बेल आइकन को प्रेस कर लें, क्योंकि यही एक वाहिद और आसान तरीका है आपके और हमारे साथ के बने रहने का इस चैनल के थ्रू, और हम बर वक्त आप तक मुस्तनद तरीन ख़बरें पहुँचाते हैं। सबसे पहले जो है वो आपके सामने मैं प्राइम मिनिस्टर ऑफ पाकिस्तान इमरान खान साहब का आज का वो ख़बर आपके सामने रख रहा हूँ और आपको बता रहा हूँ कि किस तरह से चाइना को सपोर्ट किया है पाकिस्तान ने। यूएसए ने एक डेमोक्रेसी के ऊपर समिट अपने न्यूयॉर्क सिटी के अंदर बुलाया हुआ था दिसंबर में, इसी दिसंबर में 9-10 तारीख को, और उस यूएस समिट के अंदर जिसको पाकिस्तान के साथ साथ दुनिया भर के ममालिक उसमें शरीक होना चाह रहे थे और उनको दावत भी थी, लेकिन यूएसए ने एक चालाकी ये की, जो बाइडन ने जो है वो इतने बड़े समिट में, इतनी बड़ी डेमोक्रेसी के समिट के अंदर और इजलास के अंदर चाइना को जो है वो दावत नहीं दी थी। तो ये बात जो थी वो वाज़े तौर पे एक इतला थी, ख़बर थी कि हम चाइना के साथ जो है वो, बल्कि मैं समझता हूँ कि इतला से बड़ी भी ये जंग की एक धमकी थी कि हम आपको ना सिर्फ सफारती तौर पे बल्कि इस तरह के समिट्स के अंदर से भी बाहर निकाल रहे हैं। तो अब इस मामले के ऊपर जो है वो चाइना ने भी अपना रिएक्शन दिया। अच्छा, फिर दूसरा जो यूएसए ने मामला किया, हमने आपको बताया कि ओलंपिक्स जो 2022 में हो रहे हैं उस हवाले से सफारती बाइकआउट किया, और ना सिर्फ यूएसए ने बाइकआउट किया बल्कि उसने ऑस्ट्रेलिया को, यूके को और आज कनाडा को भी जो है वो अपने साथ मिला लिया और उन लोगों ने भी बाइकआउट कर दिया। प्राइम मिनिस्टर ऑफ पाकिस्तान का और पाकिस्तान की शमूलियत इस समिट के हवाले से इतनी इम्पॉर्टेंट थी, इतनी ज़्यादा इम्पॉर्टेंट थी कि इस समिट के अंदर सारी जो गुफ्तगू होनी थी वो अफ़गानिस्तान के हवाले से होनी थी और वो एशिया के अंदर चलने वाली इस वक्त पॉलिटिक्स और जियो पॉलिटिक्स के हवाले से होनी थी। तो आप समझ सकते हैं कि अफ़गानिस्तान के हवाले से और एशिया के अंदर पाकिस्तान की जो पॉलिटिक्स है वो कितनी अहम रोल अदा कर रही है और कितना ज़रूरी है इस चीज़ के ऊपर बात करना कि किस तरह से पाकिस्तान की इस्टेब्लिशमेंट जो है उसने तमाम तर रीजन के अंदर अपने जो पत्ते हैं वो फेंक रखे हैं। तो आज 9 तारीख को प्राइम मिनिस्टर ऑफ पाकिस्तान की तरफ से और इस्लामाबाद की तरफ से जो है वो ये ख़बर दी गई, अनाउंसमेंट की गई कि पाकिस्तान जो है वो यूएसए के इस डेमोक्रेसी समिट के अंदर नहीं जाएगा, और उसकी 2-3 रीज़न्स दी गई, वो भी आपको बताते हैं। ख़बर भी जो है वो आपको स्टेटमेंट भी सुना देते हैं। तो लेकिन
اس ایک خبر کے ساتھ ساتھ، اس ایک اسٹیٹمنٹ کے ساتھ ساتھ یہ واضح طور پہ جو ہے وہ پرائم منسٹر آف پاکستان کی طرف سے اور پاکستان کی اسٹیبلشمنٹ کی طرف سے آنسر ہے جو بائیڈن کو کہ اگر اس نے اپنی پالیسیز اراؤنڈ دا ورلڈ اور خاص طور پہ پاکستان کے دوستوں کے ساتھ اسی طرح سے تلخ رکھی تو پھر پاکستان بھی ان کو تمام تر جتنے بھی پلیٹ فارمز ہوں گے اس کے اوپر پاکستان بھی ان کو رسوا کرے گا اور ان کی تمام تر پالیسیز کو، تمام تر موقف کو فلاپ کر دے گا۔ Pakistan has decided not to attend a US-led summit for democracy, saying Islamabad is in contact with Washington on multiple issues and we can engage on this subject and at an opportunity time to time in future۔ کہتے ہیں جی ہم اس سمٹ کے اندر نہیں جا رہے لیکن ہم مختلف ایشوز کے اوپر جو ہے وہ بات چیت USA کے ساتھ رکھیں گے، مگر واضح طور پہ یہ پیغام صرف اور صرف چائنا کے لیے تھا کہ ہم آپ کے ساتھ کھڑے، اور جو بائیڈن کے لیے تھا کہ اگر آپ اپنے اتحادی ممالک کو اکٹھا کر سکتے ہیں دشمنوں کے خلاف تو پھر ہم بھی سب مل کے آپ کی اس اجارہ داری کے خلاف آواز اٹھائیں گے۔ دوسرا آپ کے سامنے اس وقت جو ہے وہ مڈل ایسٹ کی، سعودی عربیہ کی خبر رکھنی ہے، جس میں سب سے اہم اس وقت جو صورتحال ہے وہ یہ بنتی جا رہی ہے کہ محمد بن سلمان جو ہیں، خاص طور پہ جو محمد بن سلمان ہیں، ان کا مغربی جو ممالک ہیں جن میں بالخصوص فرانس اور جرمنی شامل ہیں ان کی طرف رجحان اتنا بڑھتا جا رہا ہے، اور پھر اس کے بعد بالخصوص USA کی ملٹری ڈیفنس سروسز جو ہیں ان کی طرف اتنا بڑھتا جا رہا ہے کہ اربوں ڈالرز کے پروجیکٹس USA سے اور فرانس سے اور جرمنی سے لیے جا رہے ہیں، اور اس کے علاوہ ان کو سستا ترین تیل دیا جا رہا ہے، سستی ترین جو ہے وہ فیسلٹیز دی جا رہی ہیں، اور دوسری بات یہ کہ یمن کے خلاف اپنے آپ کو پروٹیکٹ کرنے کے لیے USA سے ڈیفینسو مدد جو ہے وہ لی جا رہی ہے۔ اب آپ اندازہ لگائیں کہ یہ کتنی بڑی حماقت ہو سکتی ہے کہ آپ بیل مجھے مار والا حساب ہو رہا ہے کہ خود USA کی ملٹری کو، ڈیفنس کو مدعو کیا جا رہا ہے کہ آپ ہمارے ملک آئیں اور ہماری تمام تر بارڈر سیکیورٹی کو آپ اپنی حفاظت میں لیں اور جو مرضی چاہیں، جس طرح مرضی چاہیں ہمیں تحفظ دیں۔ آپ سننے والے اور دیکھنے والے کیا اس بات کو سمجھتے ہیں اور مانتے ہیں کہ اگر US ملٹری وہاں پہ آتی ہے جو کہ مسلمانوں کا ایک سب سے مین ہب اور مسلمانوں کی ایک مین عبادت گاہ ہے اور سینٹرل پلیس فار مسلمز ہے ان دا ورلڈ، اس میں US ملٹری آئے کہ کیا اپنی کوئی جاسوسی نہیں کرے گی یا اپنے کوئی ایسے کارنامے نہیں کرے گی جو 10 15 20 سال بعد مسلمانوں کے گلے پڑ جائے گا؟ اور جس سعودی عربیہ کو آج ہم اس طرح عقیدت کی نگاہ سے دیکھتے ہیں، شاید اس سعودیہ کا حال وہ ایران عراق والا کرنے جا رہے ہیں۔ تو یہ ایک ایسی حماقت ہے جو نہ صرف سعودی عربیہ کو بلکہ پورے مڈل ایسٹ، پورے گلف کو لے اڑے گی، جس کے اوپر محمد بن سلمان کے ساتھ ساتھ دنیا بھر کے جتنے مسلم ممالک کے حکمران ہیں ان کو بھی اس وقت سوچنا چاہیے۔ ان بڑی تفصیلات کے ساتھ، خبروں کے ساتھ ابھی ہم آپ سے اجازت چاہیں گے۔ آپ سے گزارش ہے، آپ نے ابھی تک اگر ہمارے چینل کو سبسکرائب نہیں کیا تو اس کو پلیز سبسکرائب کر لیں، بیل آئیکن کو پریس کر لیں، کیونکہ یہی ایک واحد اور آسان طریقہ ہے آپ کے اور ہمارے ساتھ کا۔ اللہ تعالیٰ سے دعا ہے اللہ تعالیٰ پاکستان کا اور پاکستان کے نوجوانوں کا حامی ناصر ہو۔ اپنا بہت سارا خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔